पेटटा टिके भारी अबेगा लागुच रे मु टिके बाहर आसुची तू एका बसी पारू तो हाँ बापा मु बस पारिबी हौ किंतु शुणु एठी गाई आउ षंड सब बुलुछन सेमान आसी परिया उडा खाई देबे तू देखुतबु हला देखुतबु हौ हौ मु देखुतिबी तमे जल्दी आसो हाँ हाँ अरे वाह सबु परिया बिक्री होला बिक्री नहीं तो अरे अरे आउ कौन होला बापा गाई षंड आसी पर सब परिया खाईदेले कौन होला गाई षंड सब परिया खाई देले हाँ हाँ अरे तू कुआड जाइतिलु मु तो एइठी बसिथिली अरे अरे बसी कौन करथलु देखुथिली अरे